गुड इवनिंग दोस्तों, आप सभी कैसे हैं? मैं सोचती हूँ कि आप सब अच्छे होंगे और मैं जूली बाखला आप सबों को कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल में मैं आप सबों का स्वागत करती हूँ, अभिनंदन करती हूँ। और मैं आप लोगों को बताना चाहूँगी कि मैं आप सबों को कुँड़ुख़ विषय, कुँड़ुख़ भाखा को मैं पढ़ाऊँगी। और मैं सबसे पहले ये बताना चाहूँगी कि मैं क्लास 9, 10, 11, 12 में जो सिलेबस है, जो उनका किताब है, उसे मैं विशेषकर पढ़ाना चाहूँगी। उसके बाद मैं बीए, एमए और बीएड में जो कुँड़ुख़ विषय का, कुँड़ुख़ भाषा का जो सिलेबस है, उसे भी मैं बाद में पढ़ाऊँगी। लेकिन अभी मैं शुरू से 9, 10 और 11, 12 को अभी पढ़ा रही हूँ। तो मैं कुँड़ुख़ विषय को पढ़ाने से पहले, कुँड़ुख़ भाषा को पढ़ाने से पहले मैं कुँड़ुख़ भाषा का विशेषता को आप लोगों को बताना चाह रही हूँ। तो आज हम जानेंगे कुँड़ुख़ भाषा का विशेषता, क्योंकि देखा जाए तो कुँड़ुख़ भाषा पूरे संसार की भाषाओं से सबसे अलग है। हमारे जो टीचर्स है, कुँड़ुख़ विद्वान लोग हैं, वे कहा करते हैं और सच में ये देखा जाता है कि कुँड़ुख़ भाषा सौंसे ख़ेख़ेल राजी नू जितका हूँ भाषा भाखा रई, हुरमी भाखा ती जुदा रई, अदिगी बिहट दिम जुदा रई। आगे ना नाम टूड़ना बचना नू एकासे हुरमी भाखा गही जुदा जुदा मनी, अदिन नाम इन्ना अख़ओत। तो हुरमी ती मुन्द एन निमन तिंगोन का कुँड़ुख़ भाषा, कुँड़ुख़ विषयन जब नाम टूड़दत, बचदत, तो अदी गही एन्देर बिहट रई, एन्देर विशेषता रई, अदिन एन इन्ना निमन तिंगोन। तो आज मैं आप सबों को कुँड़ुख़ भाषा की विशेषताओं से शुरू करते हैं, ठीक है? क्योंकि कुँड़ुख़ भाषा ऐसा है कि वो हिंदी ही नहीं, इंग्लिश ही नहीं, बाकी संसार में जितनी भी भाषाएं हैं, सभी से वो अलग है। इसीलिए मैं आज सबों को पहला दिन में कुँड़ुख़ विषय, कुँड़ुख़ भाषा का विशेषता से स्टार्ट कर रही हूँ, ठीक है? तो आज हम जानेंगे कुँड़ुख़ भाखा गही बिहट, यानी कुँड़ुख़ भाषा का विशेषता, उसे कैसे लिखा जाता है, कैसे पढ़ा जाता है, कैसे उच्चारण किया जाता है, उसके बारे में हम जानेंगे। हम सब जानते हैं कि देवनागरी लिपि में ही कुँड़ुख़ भाषा को पढ़ने वाले बच्चे या शिक्षक शिक्षिकाएं जो भी है, वो देवनागरी लिपि से ही पढ़ रहे हैं। इसकी कुँड़ुख़ भाषा के लिए लिपि बनाया गया है, जिसका नाम है तोलोंग सिकी, पर वो अभी तक बहुत कम स्कूल में ही स्टार्ट हुआ है। बाकी जितने भी स्कूल है, कॉलेज हैं या डिपार्टमेंट है, सभी में देवनागरी लिपि से ही पढ़ाई होता है। तो हम आज जानेंगे कि कुँड़ुख़ भाषा में जो देवनागरी लिपि में क से ज्ञ के बीच जो व्यंजन वर्ण है, उसमें कौन कौन सी वर्णों का उच्चारण या लिखावट नहीं किया जाता है, उसके बारे में हम आज जानेंगे, ठीक है? तो हम बताना चाहेंगे, देखिए, हिंदी में ऐसा होता है कि क से ज्ञ के बीच जितने भी वर्ण आते हैं, सभी को लिखा जाता है, व्यंजन वर्ण आते हैं, सभी को लिखा जाता है, सभी का उच्चारण किया जाता है। लेकिन कुँड़ुख़ भाषा में क से ज्ञ के बीच कुछ कुछ ऐसे वर्ण हैं, उसे नहीं लिखा जाता है। तो आज हम जानेंगे कि कौन कौन सा ऐसा व्यंजन वर्ण है जिसे नहीं लिखा जाता है। तो देखिए, कुँड़ुख़ भाखा नू, कुँड़ुख़ भाखा नू क ती ज्ञ गाटी जे हरह तोड़ मनी। सरह तोड़ मतलब स्वर वर्ण और हरह तोड़ मतलब व्यंजन वर्ण। हरह तोड़, हरह तोड़ नू इसन क ती ज्ञ गही मझी नू जे वर्ण बरई, अदिन मल टूड़दत एकदन, अदिन एन इन्ना निमन तिंगोन, हाँ। तो क, एरा, इया हुरमी ती मुन्द बरई सा, सलजम सा, पेटकटा सा, अना, ज्ञ, अकछा, इबड़न मल टूड़ा गे मनी, हाँ। इबड़न मल टूड़ा गे मनी, इबड़न अम्बना मनी। ई एड़ो, ई एड़ो सा जे रई, इदी गही अड्डा नू सुर्रा ई सा गही दिम नलख नन्ना मनी, ई सा ती नाम नलख नन्दत, हाँ। और ई सा, ई सा गही उच्चारण मल नन्दत। अन्नेम इदिन, इदिन और इदिन हूँ मल नन्दत, हाँ। इदिन तो नाम अक्कत केरकत का कुँड़ुख़ भाखा नू इबड़ा गुट्ठिन मल टूड़ा गे मनी, हाँ। इदी ख़ोख़ा नाम अख़ओत ख टूड़ो बारी। नम्है कुँड़ुख़ भाखा नू जे ख मनी, ख। हिंदी, देवनागरी नू नाम ख एन्ने टूड़दत, हाँ, लेकिन कुँड़ुख़ नू ख एन्ने खा टूड़र की किय्या टिप्पा चिअना मनी। एन्देर ना का एरा, ई टिप्पा गही जे उच्चारण मनी, आद एकसती मनी, मेलखा, कंठ ती मनी, हाँ, मतलब ख। नेखायम टाइटल मनी गोतर ख़ाख़ा। ख़ाख़ा गही अर्थ मनी हिंदी नू कौआ। और कुँड़ुख़ नू इदी गही एन्ने टूड़तारई, हाँ, ख़ाख़ा नम्है ओन्टे कुँड़ुख़ गोतर तली, हाँ। तो नाम अक्कत केरकत खा टूड़ो बारी कुँड़ुख़रो नीम याद ननके का सुर्रा खा मल टूड़तारई, हाँ, खा गही किय्या टिप्पा चितारई, काहे कि कुँड़ुख़ भाखा नू खा, खा मल मनी, ख़ा मनी, हाँ, मेलखा ती इदी गही उच्चारण मनी। अक्कु नाम मुन्ध अख़ओत कुँड़ुख़ भाखा गही एन्देर एन्देर और बिहैत रई। एरा, कुँड़ुख़ भाखा नू हुरमी ती कोहा बिहैत एन्दरा रई, हाँ, अदिन नाम इन्ना अख़ओत। कुँड़ुख़ बछउरिन या कुँड़ुख़ भाखा कछनखरउरिन अख़ना गही इन्ना ती मला सौंसे ख़ेख़ेल राजी का बारी बंचा, चाहे नम्है पुरखर जब कुँड़ुख़ भाखन ओरे नंजर या कछनखरना शुरू नंजर, आ बारी तिम आर कुँड़ुख़ भाखा गही एन्ने दौ ले आर ऐन कमचर, नियम कमचर, अदिन ओन्टे मेर नू हेचकर रअनर, हाँ। तो नाम अख़ओत एरा, कुँड़ुख़ भाखा नू मेतरिन अरा धर्मेस बक्कन अम्बर की सौंसे ख़ेख़ेल राजी नू जितका भी जिया जौत चाहे रई, चाहे आद जिया आबो, चाहे जिया मल रअना आबो, यानी सजीव या तो निर्जीव, जितका हूँ आलो बरई, वस्तुएं आते हैं, वो आद एन्दरा मुक मेत नू उइका रई, हाँ। धर्मेस, धर्मे बक अरा मेतरिन, मेतरिन अम्बर की जितका हूँ आलो रई, ई एड़ोन अम्बर की जितका हूँ आलो रई, चाहे आद सजीव तली, चाहे निर्जीव, अदी मइय्याँ जिया रई, चाहे जिया मल्ला, अन्नु हुरमिन एन्दरा मुक मेत नू उइका रई, हाँ। एरा इदिन, ई एड़ोन अम्बर की नाम और जितका हूँ बक रई, चाहे बकपुन बनओ, आद एकासे बनओ अदिन नाम अख़ओत। एरा, एकासे एड़ा, ईद सजीव हिके, एड़ा, यानी बकरी। ईद सजीव आलो हिके, सजीव आलो। हाँ, तो एरा, एड़ा। तो इदी गही एकासे बकपुन बनओ, एड़ा बरआ लगी, लगी। नाम कंडो, कंक गही कंडो। अगर नाम कंडो बअदत, तो इदी गही सेंटेंस एकासे बनओ, कंडो, कंडो ई तो निर्जीव हिके, मला इदी मइय्याँ जिया मल्ला, हाँ। तो इदिन नाम एका सेंटेंस कमओत, कंडो सन्नी कन रई, सन्नी कन रई। एरा। और एकासे अख़ओत खाड़, खाड़। सिरवा या पतला रई, रई। एरा। इसन पता लग्गा लगी, रई, रई। ईद तीनों एन्देर बरचा? मुक मेद नू। स्त्रीलिंग नू बरचा मला। एरा, नाम अख़दत का मेतर गे कछनखरो बारी सा, सा बरई, सोमरस, मंगरस, बुधवस, धर्मेस बरई मला। लेकिन एरा, मुक मेद गे एन्देर बरई, दा, सुमरिद, मंगरिद, बुधनिद, बअदत मला, एड़द, अड्डोद, बेरखद, अल्लद, बरई मला। तो आद एन्दरा मुक मेद नू बरआ लगी मला। एरा, अक्कु नीम बुझुरका धर्मेसिन अरा मेतरिन अम्बर की होरमारिन मुक मेद नू उइका रई, हाँ। तो और एरा, अक्कु नाम, अक्कु धर्मे बक, धर्मे अरा मेत बक गे नाम बकपुन कमओत, हाँ। धर्मे। धर्मे गे नाम एकासे बकपुन कमओत, हाँ। धर्मे। एन मल ख़ड़ओन। एन मल ख़ड़ओन। धर्मे, धर्मेस एरोस। एरा, ईद ओन्टे मंजा केरा, एन मल ख़ड़ओन धर्मेस एरोस। एन चाला नू, ईद नम्है धार्मिक अड्डा हिके, धर्म स्थल हिके मला। एन चाला नू चप्पल, चप्पल अत्तर मल कालोन, मल कोरओन। धर्मेस एंगन पाप चिओस। बरचा? एरा, इसन सा बरचा, इसन सा बरचा। मतलब धर्मी बग्गे सा बरआ लगी, एन मल ख़ड़ओन धर्मेस एरोस, एन चाला नू चप्पल अत्तर मल कोरओन धर्मेस एंगन पाप चिओस। बरचा, सा बरचा मला। अक्कु नाम अख़ओत मेतस गे, ई बक गे नाम बप्पुन कमओत, हाँ। मेतर गे, मेत। मंगरस चींख़ा लगदस। मंगरस चींख़ा लगदस। चींख़ा लगदस। बुधुअस बरआ लगदस। ख़द्दस। ख़द्दस। ईद हूँ ख़द्दस एन्दरा, ईस हूँ तो मला मेतस तलदस, मतलब पुलिंग, पुरुष रअदस मला। ख़द्दस अलख़ा लगदस। अलख़ा लगदस। अक्कु एरा। सा, सा। लगदस, लगदस, लगदस। मतलब मेतर गे, मेतर गे लगदस। बरचा मला अक्कु सेंटेंस, नीम बुझुरआ लगदर हन? का एरा धर्मी बक गे एकासे बकपुन कमआ लगदन और मेतर गे एकासे बकपुन बनआ लगी, हाँ। तो एन घोखदन का नीम इबड़ा गुट्ठिन बुझुरकर मेतर गे और धर्मेस बक गे एकासे बक कमतारई और नाम एकासे कछनखरदत और मेतरिन और सौंसे ख़ेख़ेल, मुक्करिन और सौंसे ख़ेख़ेल राजी नू जितका हूँ आलो रई, हुरमी गे, हुरमी नू मुकमेद नू उइका रई, हाँ। अक्कु नाम अख़ओत, कुँड़ुख़ भाखा एकासे नन्ना भाखा ती जुदा रई, अदिन नाम नमुद गे हिन्दी भाखा ती होओत, हाँ। एरा, हिन्दी भाखा नू एकअम बक गे ओन्टे एकला बक मनी। एकअम नलख गे ओन्टे एकला बक मनी, जैसे कि अत्तना, पहनना। हिन्दी ता हिके मला ईद शब्द। पहनना। इदिन नाम एन्देर बअदत, पहनना को कुँड़ुख़ नू अत्तना। इया एरा, पहनना। अगर नाम हिन्दी ता सेंटेंस अगर होदत, हिन्दी नू जैसे कि टोपी, साड़ी, चप्पल, जूता, जूता नहीं लेंगे, स्वेटर, देखिए, अब यहाँ कुँड़ुख़ के लिए कैसा सेंटेंस, वर्ड बनेगा, ठीक है? हिंदी, यहाँ कुँड़ुख़। देखिए, इसन टोपी, टोपी पहनना, मुदा कुँड़ुख़ नू एकासे मनो टुपी खपा बअना, टुपी यहाँ पहनना आएगा हिंदी में, लेकिन कुँड़ुख़ में क्या आएगा? टुपी खपा बअना, बअना। साड़ी, साड़ी पहनना, हिंदी नू साड़ी पहनना मनी, मुदा कुँड़ुख़ नू साड़ी, साड़ीन पहनना मल मनी, अत्तना मल मनी, कूरना मनी, पेल्लर नीम याद ननके। होरमर बग्गे आलर बअनर साड़ी, साड़ी अत्ता लगदन, अत्ता लग्गेन, साड़ी अत्ता लग्गेन जोक ख़ोख़ाय, एन्ने बअदर मला। मुन्दा एरा इसन। साड़ीन कूरना बअनर, हाँ, कूरना। चप्पल, एरा हिंदी नू चप्पल पहनना, मुन्दा कुँड़ुख़ नू चप्पल अत्तना। स्वेटर, स्वेटर गे हूँ इसन ओन्टे मना लगी। स्वेटर ईद हूँ अत्तना नू बरओ, हाँ। जोक जोक जुमरई, लेकिन बग्गे बग मल जुमरई, हाँ। अक्कु नाम अक्कत का हिंदी नू एकासे मनी, पहनना शब्द गे कुँड़ुख़ नू हुरमी दिम जुदा जुदा रई, हाँ। लेकिन अक्कु नाम अन्नेम एरोर ओन्ना मोख़ना या तो फिर बीतना, पकाना शब्द गे हूँ कुँड़ुख़ नू जुदा जुदा रई। एन एन्देम तेंगदन चिदन, टूड़र की मल तेंगा लगदन, जैसे कि पकाना। जैसे रोटी पकाना, खाना पकाना, दाल पकाना, सब्जी पकाना, हुरमी एन्देर बरआ लगी पकाना, पकाना, पकाना। मुन्दा कुँड़ुख़ नू एन्देर मनी अमख़ी इरदना, मंडी खटना, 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 खटना मला, हाँ, खटना, खटना, मतलब पकाना। मंडी खटना, अमख़ी इरदना, असमा मेखना, चाह कुड़तअना, अमड़ी दाली उड़तुरतअना, मतलब हुरमी गही एकासे मना लगी, जुदा जुदा मना लगी। जैसे कि आलू भुंजिया पकाना, लेकिन एन्देर कुँड़ुख़ नू एन्देर मनी अलुवन इड़ना। बंजा, अक्कु नीम बुझुरकर हन का ईद एकासे ओन्ना मोख़ना का अत्तना कुन्दुरना गही दिम हुरमी जुदा जुदा रई, हाँ। अक्कु नाम एरोत कत्था कछनखरना, मतलब आपस में बातचीत करना, किस तरह से स्त्री स्त्री से बात करते समय किस तरह से बातें करती है और स्त्री पुरुष से बात करते समय किस तरह से बात करती है, उसे हम देखेंगे। देखिए, एरा कुँड़ुख़ नू, कुँड़ुख़ भाखा नू मुक्कर मुक्कर कछनखरनर, मुक्कर मुक्कर कछनखरनर होले एकासे बअनर लगेन। एका सेंटेंस कमओत, एरा मुक्का मुक्कर नू कत्था मना लगी। होले एन्देर बअनर, एन असन का लगेन मई, एन बेंजा का लगेन मई, एन बेंजा का लगेन दई, एन पेठ का लगेन दई, बअदत मला। तो मतलब लगेन, लगेन बक बरई, हाँ। इदिन याद ननके मुक्कर मुक्कर कछनखरनर होले लगेन मनी, हाँ। लेकिन एरा मुक्कर, अक्कु नाम अक्कोत मुक्कर मेतर गने कछनखरनर होले। मेतर गने कछनखरनर होले एकासे बअनर। एरा मुक्कर मेतर गने कछनखरनर होले लगदन, लगदन मनी। मुक्कर मेतर गही तरा पक्ष मनर की कछनखरनर, हाँ। और मेतर, मेतर बअनर, अगर नाम अख़ोत होले मुक्कद अगर मेतस ती सवाल नना लगी, मेन्ता नना लगी, होले एकासे बओ, नीन एकसन का लगदय ददा होय, होले हनी मेतस एन्देर बओस, पेठ का लगेन मई, चाहे बेंजा का लगदन मई, एन्ने बअर की। हाँ, लेकिन एरा, अगर मेतस अगर मेन्ता मेन्दस मुक्का गने, होले आस एकासे मेनोस नीन एकसन का लगदी मई, होले मुक्का एकासे उतारा चिओ, एन बेंजा का लगदन दा होय, लगदन। मुक्कर मेतर गने कछनखरनर होले लगदन। लगदन, हाँ। और मेतर मुक्कर गने कछनखरदन होले लगदी। मतलब मेतर मुक्कर गही मुट्ठन नुम कछनखरनर, कछनखरओ बारी, लेकिन मुक्कर जे, मुक्कर मेतर गने कछनखरनर होले एन्देर नन्नर? तंगन मेत मुट्ठन नू कछनखरनर, हाँ। तो नाम अक्कत केरकत का मुक्का मेतर नू कत्था मनी होले एकासे कछनखरनर, मुक्का मुक्का नू कत्था मनी होले एकासे कछनखरनर, हाँ। तो इदिन एन घुकदन का नीम बुझुरकर हन, अक्कु नाम अख़ओत एरा, कुँड़ुख़ भाखा नू हुरमी ती मुन्द जैतन धरनर, जाति, जैतन धरनर अदी ख़ोख़ा मेदन धरनर, मतलब पहले जाति को देखते हैं, उसके बाद लिंग को देखते हैं, लिंग को पहचानते हैं। एरा, कुँड़ुख़ भाखा नू अन्नेम रई का हुरमी ती मुन्द जैतन धरनर, अदी ख़ोख़ा अदी गही मेदन धरनर। एकासे एरा आल, आल ईद एन्दरा हिके, ओन्टे जैत गही नामे हिके। और अड्डो, अड्डो हूँ एन्दरा हिके, ओन्टा जैत गही नामे तली, जैत। जैत, जैतन नाम इन्ना अख़ोत अक्कुन, हाँ। आल, आल ओन्टे जैत हिके, नाम इदी गे बक्कोन एकासे कमओत, आलर बरआ लगनर, हाँ। आलर बेचा लगनर। आलर, आलर गही, आल ओन्टे जैत हिके, आलर, आलर बेचा लगनर। आलर नू मुक्कर हूँ रअनर, मेतर हूँ रअनर, ख़द्दर हूँ रअनर, पचगिर हूँ रअनर, और कुकोयर हूँ रअनर, हाँ। मुदा एन्देर, मुक्कर बेचा लगनर, एन्ने तो मल, मुक्कर मेतर बेचा लगनर, एन्ने तो मल बअदत, मुदा एन्दरन एरदत, जैतन धरदत। आल जैत, आल जैत नू होरमर बरआ लगनर, हाँ। एरा अड्डो गे, अड्डो गे हूँ एकासे मनी, अड्डो बरआ लगी, अड्डो बरआ लगी मतलब अड्डो गही ओन्टे गोहड़ा बरआ लगी, लेकिन एन्दरा अड्डो नू हूँ ओय रई, ओय यानी कुँड़ुख़ नू गायन ओय बअनर, हाँ। ओय बरआ लगी, ओय हूँ रई अइय्या, एड़ा हूँ रई, एड़ा रई, ओय रई, बछरू रई, बछिया रई। मुदा ओय, अड्डो, बछरू, हुरमी बरआ लगी मल बअदत कि एन्देर बअदत, अड्डो बरआ लगी, अड्डो ओन्टे जैत गही नामे हिके। और अड्डो जैत नू हूँ कै बरन गही किंकोद रई, ओय रई, बछा रई, बछरू रई, बछिया रई, हुरमी रई, रई का मला। मुदा नाम एन्देर बअदत, अड्डो बरआ लगी, आलर बरआ लगनर, इदी गे। अक्कुन एन घोखदन का नीम बुझुरकर हन। तो इन्ना नाम इन्दम अख़दत बग्गे मनो कालो होले मेद्दो ती बहरी बहरी चइल कालो। एन घोखदन का निमा गे इन्ना कुँड़ुख़ भाखा गही बिहैतन एन निमन बुझाबआ अंकन हन, एन एन्ने घोखदन। और इन्ना गे एन इन्दम निमन बचतादन, नन्ना उल्ला ती एन 9 क्लास गही पुथिन बचताना ओरे ननोन। हाँ, इन्ना गे इन्दम, दव माखा होरमरिन।